रोटी देवी रुटी आउ कौन दो भात रुटी आउ कौन डाली देवी आउ सब तरकारी देवी देवी आउ कौन दो मीठा देवी आउ मीठा देवी आउ भोग मीठा देवी भोग खाइबे नी खाइए मीठा भोग खाइबे नी ठाकुर बुद्धि देवे हाँ बुद्धि देवे खाई देवे हाँ देवे तबे ठाकुर भोग खाओ भोग खाइबे मते ठाकुर पाठ दलो आउ कौन देवे दान देवे आउ कौन देवे बुद्धि देवे आउ कौन देवे आउ कौन देवे किछि देवे आउ किछि देवे ना काई मते ठाकुर मीठा देवे हाँ ठाकुर देवे मीठा आउ कौन देवे किछि देवे आउ किछि देवे ना मंदिला बेले मीठा देवे देवेनी आउ किछि देवे मीठा देवेनी मते दबनी हाँ काहे की तमे आलो बिदा खाओ न देवेनी खाइदे सब तुम सब खाइ दो देवी सब खाइ दो हाँ काहे की तम भाई आउ लक्ष्मी बिनी मु कांदी में दवे लक्ष्मी हम्म पाऊ तो पुते लक्ष्मी तमे अच्छी के खाइबो ठाकुर भोग खाइबो हाँ भोग खाइ दे ठाकुर भोग हेला मंदिर ठाकुर भोग दे देबी आउ कौन आउ मीठा देवी आउ कदई देवी सब देवी तमे पूरा सोना दिया मु सुना झीटा हाँ मु कौन झील मो पा पुआटा पुआटा मु सुना बाबा नहीं सोना बाबा तुम पूरा सोना बाबा तुम तो सुना झील सुना खुशी नहीं मो सुना खुशी काई आ कौन कर सुना खुशी खेलु ना खेलु एक्सरसाइज बांधी की एक्सरसाइज कले कौन हम मजा आसो कौन आसो बहुत